जोहार। मेंदरा लगी रई की मला? हेलो। जरा सा एरना चाहिए। हुरमी चीज कोड़े कोड़े रई। एंगा लगी मेंदरा लगी रई होते होरमर गे। ऑनलाइन तो एथरा लक्कनर, निकिर गही कमेंट मला बरआ लगी रई। मेंदरा लगी रई की मला मेंदरा लगी रई? हेलो। मेंदरा लगी रई? चेक मंजा केरा। लेकिन ठीक रई। गूगल जे रई आद मनी एन्ने लेखा। तो होरमर गही कत्था ओरे नन्ते नन्ते होरमे कत्था बआ लक्कादन। अरा होरमर हूँ अक्कुन ऑनलाइन एथरा हूँ लक्कानर। ठीक रई। हाँ, ढेर बग्गे आलर रअदर अन्ती। आवाज क्वालिटी एकासे रई? तेंगा चिआ। तो लगे अन्ती इन्ना ता जे हनी कत्था नना ओरे ननोन। अरा इन्ना ता जे टीप रई, आ टीप नू कत्था ननोन, इन्ना ता लगे अन्ती ढेर बग्गे एथरा लक्कादर, निकिर कमेंट नना भया, नीम ई बग्गे नीम रअदर, नीम निकिर कमेंट उठियो मल नना लक्कादर, नीम एकासे रअदर, मल रअदर, मेनोन होले मल कत्था नना ओंगोन एन्दरा एंकी। हाँ? पिक्चर क्वालिटी एकासे रई, साउंड क्वालिटी एकासे रई, पिक्चर क्वालिटी तो लो मना ओंगी, एन्देरगे कि ऑनलाइन क्लास मना लगी रई, नेटवर्क मइय्याँ कत्था ननी, अरा मेंदरा लगी रई की मला इदिन कत्था बस तेंगा निकिर। कमेंट नना ता तेंगा अन्ती। होले एंगा हूँ लग्गो कि हाँ चलो ठीक ठाक रई। लेकिन ढेर बग्गे रअदर, ओरे नन्दन ढेर माख़ा हूँ मंजा केरकी रई। ऑनलाइन क्लास नू जमा जेता अंड़सका कुँड़ुख़र रअदर होरमारिन ओलगदन, मुजरा नन्दन होरमारिन। ठीक रई, जोहार। इन्ना ता जे क्लास रई, आद इंटर गही कोर हनी लैंग्वेज नू सब्जेक्ट नू रई जे रई, अइय्या नू जे रई आर गही कत्था ननोन। पहें इन्ना ता जे टीप रई, आद बहुत ही महबगर, ढेर बग्गे महबगर लूरगर आलस गही कत्था रई। तो आस गही टीप रई नीम एरका दे रअदर आस पैड़ा। तो ई जे हनी इदा टीप रई, इया नू जे बाचका रई कत्था हनी, आस पैड़ा जे रई, ई टूड़का रई जस्टिन एक्कस गही। जस्टिन एक्कस गही टूड़का टीप आस पैड़ा अदिन इन्ना कत्था ननोन। जस्टिन एक्कस गही कुन्दरना जे रहचा, आद असम गही गंगपुर नू मंजकी रहचा। पहें आस किर्रियस दरा आस तंग्है पद्दा केमटे टोंका टोला नू अंड़सियस। ईद गुमला जिला नू मनी। अरा असन अदी चैनपुर नू इदिंग आस गही बचना टूड़ना उठी मंजा। अरा ईस गही कुन्दरना जे मंजकी रई 1931 ईस्वी नू मंजकी रई। अरा जियान जे मुंजरना ईस गही मंजकी रई, ईद 10 अगस्त 2006 नू मंजकी रई। तो ईस गही जे हुरमी ती जे महबगर हनी टूड़का जे हनी रई, आद रई नम्है एड़पा। ई टीप जे रई ईद उपन्यास रई, जस्टिन एक्कस गही टूड़का उपन्यास नम्है एड़पा। एन्ने लेखा ईस गही जे हनी टीप जे रई आद रई अलखा अमके, आर पोसओर, आस पैड़ा ईद आस गही महबगर टीप तली। तो एन्ने लेखा दे अक्कुन टीप नू बरओत, एरा ई टीप गही नू जो कत्था बाचका रई, ई टी प्री जे हनी टूड़ुस तलदस, आस धर्मेस ती नखरदस, आस धर्मेस ती कछनखरदस। दरा कत्था बादस इदिम कत्था टीप नू हनी टूड़ हनी रई कि आस बआ बेद्दा लक्कस के धर्मे एन निंग्है असरा एरा लक्कादन कि नीन एंग्है असन अंड़से। अरा नीन एंग्है असन अंड़से, एंग्है असन बरे, होले एंग्है जिया नू खुशी लग्गो, दव लग्गो, एन्ने लेखा दिम ईस कत्था बाचकस ते। एन्ने लेखा पत्ने दिम कत्थन ईस तंग्है टूड़ुस अरा धर्मेस गही मझी ता जे कत्था रई आदिन रई। एरा धर्मेसिन तो निकिर हूँ मल एरकन, पहें कत्था जे बअनर उठे तो लग्गी ख़ने बग्गे ता आलर ख़ने मिंखना दरा दिम कत्था बअनर उठे, या निकिर हनी जैसे नाम बअदत हनी धर्मेस ती कत्था नना के लिए चाला टोंका नू कादत, मखले जो कालर हनी मंदिर नू हूँ कालर, कानर तो निकिर हनी गिरजा नू हूँ कानर, तो अरा ढेर बग्गे एन्ने लेखा रअनर निकिर हनी मस्जिद नू हूँ कानर, ढेर बग्गे कुँड़ुख़र मला जमा होरमा आलरिन कत्था बआ लक्कादन। तो असन आर कानर दरा हनी लेखा लग्गी आर गे कि एन असन जे काला लक्का, काला दरा एन धर्मेस गुसन नखरा लक्कादन। एन्ने हूँ नमा कुँड़ुख़र उठे नू निकिर मुंजरनर होले बअनर के आस एकसन केरस तो आस धर्मेस गुसन केरस। एन्ने लेखा कत्था मना लक्की रई। तो ई जे नमा जिनगी नू जो होरमारिन कुन्दरताचकनर तो अंदरकादस धर्मेस अंदरकादस अरा कमचकादस ख़ेख़ेल ते लेके मेर्ख़ा गुटी नू जे भी रई होरमा धर्मेस ही कमचका रई। अरा नाम एन्ने लेखा बअदत मल एरा पोल्ला लक्कदत न तो नमा गे लग्गी कि धर्मेस जे रअदस मेर्ख़ा राजी नू रअदस। तो नमा मेर्ख़ा संगे मेर्ख़ा नू दिरी। अरा नाम मइय्याँ एरदत बअदस कि धर्मेस रअदस धर्मे ने हुरमी कोना दव ती दव कोना नना। एन्ने लेखा कत्था बअदस। टूड़ुस तंग्है टीप नू बअदस, सयो धावा टूड़कन, सयो धावा चीरकन, सयो धावा तैकन अतख़ा उर्बर नीन गा मला बरदय। तो इसन उर्बस बअना कत्था मंजा केरा धर्मेस कत्था। धर्मेसिन आ इसन जे टूड़ुस रअदस आस उर्बस बाचकादस। उर्बस ने रई? उर्बस ने रअदस? तो उर्बस गही कत्था बआ लक्कादस कि ने होरमारिन कमचकादस, अरा होरमार गे नू जे चाली बली नना लक्कादस, आस उर्बस तलदस। तो उर्बस ने हनी एन्दरा बआ लक्का, आस उर्बस संगे दिम कत्था नना लक्का, धर्मे संगे कत्था। आस बअदस कि धर्मे नीन जे एंगन कमचकादस, नंजकादस, तो हुरमी बेड़ा नू टूड़कादन ते, एन्देर टूड़का कत्था, नाम जे कत्था ठे नन्दत, ई जे टीप टूड़का रई, एका बेड़ा नू टूड़का रहचा, आ बारी आलर संगे नखरा गेले, अरा अन्ने लेखा आलर ने हेद्दे मल्लर, आर जे गेच्छा राजी नू रअनर, आर संगे नखरा गेले आलर टूड़ा लगियर, एन्देर अतख़ा टूड़ा लगियर, अतख़ा मतलब चिट्ठी पत्री टूड़ा लगियर। तो टूड़ा दरा तंग्है जे कत्था रई, आरिन तेंगा लगियर। तो अत्ता ती हूँ आलर चिट्ठी टूड़ा दरा दिम किर्ता लगियर। पहें अक्कुन तो फिर जो कुल्ला हनी मंजा केरा, हनी अक्कुन फोन मंजा केरा, तो फोन होरमर गुसन मल रहचा। अरा फिर अक्कुन तो इन्नेला तो बेड़ा नू तो मोबाइल मंजा केरकी रई, मोबाइल नू मैसेज मंजा केरकी रई, चैट मंजा केरकी रई, व्हाट्सएप मंजा केरकी रई, फेसबुक मंजा केरकी रई। पहें एका बेड़ा नू इन्ने लेखा टीप जे टूड़का रअनर, आ बेड़ा नू एन्ने लेखा मला रहचा। तो आ बेड़ा निके संगे कत्था नन्ना रहचा, होले आलर एन्देर नना लगियर, आलर अतख़ा टूड़ा लगियर। अतख़ा बअना के पत्त नू मंजा केरा चिट्ठी, लेटर। तो एन्ने लेखा अक्कुन हूँ जे कत्था उठे मनी बग्गे ओन्टा ऑफिस ती दोसर ऑफिस नू जे रई एन्देर कत्था मनी होले आलर अतख़ा टूड़नर। अन्ने लेखा दिम ईस टूड़ुस रअदस, मनवा आलस रअदस, नम्है लेखा रअदस, आस धर्मेस ती नखरा बेद्ददस, तो धर्मेस गुसन, धर्मेस जे रअदस, आस ढेर गेच्छा राजी नू रअदस, तो आस गुसन एकस तंग्है कत्थन तेंगोस, अरा बओस कि भाई एंग्है कत्था एन्दरा रई, ख़ने आस एन्देर नन्दस, अतख़ा टूड़दस दरा तैदस। दरा अदिन बआ लक्कादस कि निंग्है हुरमी बेड़ा नू अतख़ा टूड़ा लक्कादस। निंग्है जे धावा चीर, माने आस गही बअदस कि निंग्है चित्र हूँ निंग्है कमचकादन, कि आस चीरा चीरा हनी पखना गुट्ठी नू या एन्ने लेखा नू, कि धर्मेस एन्ने एन्ने लेखा मनोस, एन्ने लेखा मनोस, अन्ने हूँ नंजस। अरा अतख़ा जे टूड़ियस टूड़ियस होते, अरा मंदिर, मस्जिद या चाला टोंका रअसन, इया चिच्चस होते, अरा एन्ने लेखा आस घोखा लक्कादस कि धर्मेस एका न एका बेड़ा नू चाला टोंका नू अंड़सोस, होले आस एका बारी ई चाला टोंका नू अंड़सोस, होले एंग्है टूड़का जे अतख़ा रई आदिन आस बचओस। एन्ने लेखा घोखा लक्कादस टूड़ुस। दरा एन्ने लेखा घोखा दरा दिम आस अतख़ा टूड़ियस दरा धर्मेस नू तैया लक्कादस। एन्देरगे धर्मेस गे तो कोनो अड्डा हनी पोस्टल एड्रेस तो मल्ला। प्रदीप, इलेक्ट्रिक कुँड़ुख़ कमके वीडियो सर। ए जे रई इलेक्ट्रिक, हाँ, अच्छा, इलेक्ट्रिक तो ढेर बग्गे रई। अक्कुन कोर लैंग्वेज गे कमा लक्कादन, कोर लैंग्वेज गे रई। अरा ओन्टा कत्था और तेंगोन चिओन कि इन्ना ये दिन भर लाइन मल रहचा, ख़ने अपडेट मना पोल्ला। पहें इन्ना माख़ा उठी नू, इन्ना पैरी उठी नू, निमा गे क्लास 12 गही इलेक्टिव एंड कोर गही, निमा गे हनी कोर्स इदा ऑनलाइन जो टेस्ट रई, आद निमा गे ख़क्खरो कालो, एदे नोटिफिकेशन रई, असन नीम काल के, ये अक्कुन जो हनी कमेंट नंजकादस प्रदीप बखला सास बालगेस के इलेक्टिव कुँड़ुख़ गही वीडियो कमके सर, तो इलेक्टिव कुँड़ुख़ गही तो ढेर बग्गे हनी वीडियो रई, अरा इलेक्टिव हूँ रई, कोर गही हूँ रई, हुरमी हनी वीडियो यनु रई। ई चैनल गे नीम प्लेलिस्ट नू काल के, असन निंगा 12th class गही प्लेलिस्ट रई, असन जितना भी हनी 12th class ता वीडियो रई, आद निसन निमा गे ख़क्खरो कालो। तो एंग्है चैनल नू काल के, प्लेलिस्ट नू काल के, असन 12th class गही हनी कुँड़ुख़ क्लास एरके, अइनु 12th class गही जितना वीडियो कमचका रई, असन निंगा वीडियो ख़क्खरो कालो। बेद्दा गे निंगा बग्गे जरूरत, मतलब, बग्गे चिहुट मल नना लग्गो। तो एन्ने लेखा नू नीम एरा ओंगदर, निमा 12th class गही हुरमी निंगा ख़क्खरो कालो, या नीम सर्च ननके, ठीक रई। अच्छा, तो ई कत्था बआ लक्कन तो जो टीप नू बअदन, तो टीप नू एन्दरा रई कि होरमर जे रअनर जब टिट्ठी पत्त, जैसे एकासे अक्कुन जे ओन्टा कत्था एदत नाम अक्कुन ते बेड़ा नू, निकिरिन व्हाट्सएप नन्ना मने, तो आर गे जो मोबाइल नंबर मनी, आदिन आर गे एड्रेस मंजा केरा। जैसे एड़पा रई, एड़पा होरमर गे पद्दा रई, तो होरमर अख़ा लक्कनर कि जैसे एन रअदन, तो एन एका पद्दा नू रअदन, नीन रअदय तो एका पद्दा नू, गुमला नू रअदय, तो गुमला ओन्टा मंजा केरा, पद्दा मंजा केरा, तो अन्ने व्हाट्सएप ते एदन, तो होरमर गे व्हाट्सएप ओन्टा नंबर मनी, आ नंबर अख़े कालो होले दिम आस गुसन मैसेज अंड़सो। तो अन्ने लेखा दिम अतख़ा टूड़ा लगियर, तो अतख़ा टूड़ना ती आद एकसन अंड़सो, तो अंड़सो एकसन, तो आद जे रई आस एकसन रअदस आस गुसन, तो एन्ने टूड़ुस रअदस, धर्मेस गुसन अतख़ा टूड़दस। तो आस एकसन टूड़ुस तो आस गे लग्गी कि धर्मेस रअदस आस चाला टोंका नू बअदस, आस अतख़ा टूड़ा दरा चाला टोंका गुसन उइय्या चिच्चस होते। तो आस गे लग्गा लग्गी कि धर्मेस इकला एंके बरोस, या इकला बरोस माख़ा बक्के या उल्ला बक्के का बेड़ा नू हूँ, आस बरोस होले आस एंगा अतख़ा टूड़ुस, होले एंग्है जे एन कत्था बआ बेद्दा लक्कदन अदिन आस धर्मेस मेनोस लोस। होले आस एंग्है जे कत्था रई बाचकदन अदिन बचआ दरा आस एंगन कत्था किर्तोस। तो अन्ने लेखा जे टूड़ुस रअदस, आस अन्ने लेखा कई धेवा नंजकादस। तो अन्ने बअदस सयो धवा टूड़कन, सयो धवा चीरकन, सयो धवा ने तैकन अतख़ा उर्बय, नीन गा मला बरदय। आस अइय्या नू बाचका चिच्चस के धर्मे नीन एंग्है गुसन बरा, इजुत खिलपायत रई, अदिन नीन दून मुंजा, अरा एंग्है से कत्था नखरा, जे एंग्है रई, तंग्है जियन ता कत्था आस तेंगेस होते। ईद एन्ने लेखा दी मना लक्की रई, एकासे मान ले कि निकिर गही तम्बा बबा गा जे रअनर, बंगस अदस आस नन्ना राजी नू ढिबा कमवा गे चइल केरस, अदरा मला किर्रा लक्कादस, मला किर्रा लक्कादस, मला बरा लक्कादस, ढेर गेच्छा राजी नू रअदस। तो आलर गे लग्गी कि बबा नीन एका बारी बरे नीन। होरमा बअनर बरा बबा नीन बरा, निंग्है संगे एरोन एरा तुके। एन्ने लेखा कत्थन तो आर एन्ने अतख़ा टूड़ना, इन्नेला तो मोबाइल के जुग मंजा केरा, मोबाइल नू फोन ननोर दरबोर, आ बेड़ा नू मोबाइल मल रहचा, ख़ने अतख़ा टूड़ियस, तो अन्ने लेखा कत्था बाचका रई। एरो टीप नू फिर आस बअदस, आस टूड़ुस बअदस। बाचका गा रहचकन निंग्है गने नाता, रई ख़ेख़ेल मेर्ख़ा गही खतियान पट्टा। एन्देर गे मुंजकय, एन्देर गे मंजकय का अतख़ा मल ख़क्खदय तेंगा से, नितकी एड़पन सयो धवा एरदन, सयो धवा निसिगदन उर्बय, नीन गा मलम, नीन गा मला बरदय। ठीक रई, आस बअदस के बाचका गा रहचकन निंग्है गने नाता, रई ख़ेख़ेल मेर्ख़ा गही खतियान पट्टा। एन्देर गे मंजकय का अतख़ा मल ख़क्खदय तेंगा से, नितकी एड़पन सयो धवा एरदन, सयो धवा निसिगदन। ठीक है, एरदन मल, एरदन है, सॉरी। नितकी एड़पन सयो धवा एरदन, सयो धवा निसिगदन, उर्बय नीन गा मला बरदय। ई टीप नू आस बआ लक्कादस, टूड़ुस बादस कि एरा नाम जे हनी चाला टोंका नू कादत अंड़सदत असन तो असन ख़ेक्खे जोड़ा हेरके कत्था नन्दत बादत नाम। हे धर्मे, नीन एकासे रअदय, नीन कोड़े रअदय होते ते एंगा जिया नू जो खिलपायत रई, इदिन मुंजा चिआ, एन निंग्हा बाचका लेखा दिम नलख नना लक्कादन, निंग्हा कत्था, निंग्हा मल मोधरा लक्कादन, हुरमी गुसन बिनती नन्दन गोहरारदन। ई जे कत्था नाम बादत नाम, चाला टोंका नू अंड़सादरा, ते ई कत्था बाना पत मंजा केरा कि एन धर्मे संगे नखरा लक्कादन। तो आ नखरा अन्नेंग टूड़ुस जे रअदस, आस कयु धमा जे रअस हनी चाला टोंका नू अंड़सकादस, अंड़सादरा, असन एन्ने लेखा कत्था आस बाचकादस। तो आस बादस हूँ, बाचका का रहचकन निंग्है गने नाता। आस टूड़ुस बादस कि निंग्हा संगे एंग्है नाता रई। कुँड़ुख़र गही जे धर्मे संगे नाता मनी, अदगे तो मनी चाला टोंका ती मनी केले। ता बादस कि चाला टोंका ती निंग्हा संगे नाता रई एंग्है। अरा रई ख़ेख़ेल मेर्ख़ा गही खतियान पट्टा। ई ख़ेख़ेल जे रई, अरा ई हनी मेर्ख़ा रई, इदिंग हनी प्रमाण रई। एकासे कि नम्है हनी ख़ल्ल उखड़ी मनी, होले अदिगे मनी प्रमाण जे मंजा कि ई ख़ल्ल उखड़ी एंग्है रई, इदिगे एन्देर प्रमाण, ते अदिगे पट्टा, तो कागज नू टूड़का मनी अन्ने लत्ता। अन्नेंग बादस, टूड़ुस बादस कि धर्मे निंग्है अरा एंग्है नाता रई, इदिगी जे प्रमाण रई, सबूत रई, आद रई इद ख़ेख़ेल अरा मेर्ख़ा। एका उल्ला गूटी ई ख़ेख़ेल अरा मेर्ख़ा रओ, अउला धर्मे एन हूँ रओन और नीन हूँ रई। अन्ने कत्था बआ लक्कस। एका बारी कुँड़ुख़र रओर, आ बारी धर्मेस रओस, आ धर्मेस कुँड़ुख़र ओन संगे रअनर, आ उल्ला गूटी नू रओर, एका उल्ला गूटी नू ई ख़ेख़ेल अरा मेर्ख़ा रओ। ख़ने बादस कि अन्नु एन्देर मंजा केरा धर्मे कि नीन एंगा ख़क्खरा मल लक्कादय। आस धर्मे संगे मनी आस गे मुन्द बारे ओक्का दरा दिंग, आस कत्था नना बेद्दस, आस संगे नखरा बेद्दस, ख़ने आस आसिन मेख़ा बेद्दस कि धर्मे नीन एंगा मुन्द बारे बरा, एंगा सन अंड़सा, एन निंग्हा संगे नखरोन, एन्देरा एंग्है कत्था रई, होरमर गे जिया नू कत्था रई। और आस बादस कि नीन हनी ख़क्खदय तेंगा से, तो नीन एकसन रअदय नीन, एकसन नीन एंगा ख़क्खरे। अरा आ टूड़ुस जे रअदस, आ धर्मेस गही असरा नन्दस, एन्ने लेखा आस घोखदस कि एका बारी धर्मेस एंगा सन अंड़सोस, होले आस गही ओक्का इला गही एन दौ कुना चिओन। एन्ने लेखा नना दरा दिंग, टूड़ुस गे लग्गी कि एक अख़ा मल लक्कादन एका बेड़ा नू दिंग धर्मेस एंगा सन अंड़सोस कालोस। हो सके पैरी हूँ अंड़सा ओंगदस, लोहाड़ी बेड़ा हूँ अंड़सा ओंगदस, बीड़ी पुत्ता बेड़ा हूँ अंड़सा ओंगदस। ख़ने टूड़ुस एन्देर नन्दस, आस गही असरा एरा दरा, आस एड़पन एर्रदस, आस एर्रका कुद्दस कि हाँ भाई, एकसन एन्ने अतख़ा पतख़ा धूली गर्दा मल मना टका। तो आस एर्रा दरा साफ सुफा लेखा नन्दस दरा उइदस। अरा आस इदी संगे संगे दिंग आस निसगदस दरा हूँ उइदस। एन्ने करने दिंग चाला टोंका असन होरमा एरना दरा साफा सुफा नन्ना दरा इगनर कि पता मल एका बारी मल अख़दम कि बलदम होरमर बलनर मल कि एका बारी धर्मेस बरदस अरा कादस। त आ होरमर गे लग्गी होते कि एन एका बारी एन जुगुते चइल कालोन आ बारी नू ईस धर्मेस एंगा सन अंड़सोस। स्नेहा कुमारी बई के सीजीएल तरा हूँ ध्यान चिके। होरमी ता ध्यान चिआ लक्कादन, ओन्टा ओन्टा ननके ननते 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 नना हूँ लक्कादन। अरा सीजीएल गे हूँ हनी द ऑनलाइन टेस्ट रई, अइय्या नू धीरे धीरे अपलोड मना लक्की रई, करमे करमे होरमी नलख मना लक्की रई। जोक हनी सीजीएल हनी रई, अइय्या नू रई फ्री हनी इद ऑनलाइन टेस्ट रई, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर, ठीक रई। अरा धीरे धीरे एन्ने लेखा मनते बरो। अच्छा। तो एन्ने लेखा दिंग टूड़ुस नंजका कुद्ददस, कि आस तंग्है एड़पा उठिन रई, होरमिन निसगा दरा, एर्रा दरा, उइया लक्कादस आस गे लग्गी कि एका धर्मेस एंगा सन बरोस, अरा आस धर्मेस गही असरा एरा लक्कादस। अन्नु आस गे लग्गी कि आस गे एन्ने लेखा मने टूड़ुस घोखदस कि इन्ना पैरी बकी बरोस होतंग, तो आस चोआ दरा पैरी बकी एर्रियस चिच्चस, निसगियस चिच्चस। दरा बीड़ी पुत्ती अख़ना लगे करे अक्कुन मला बरचस। तो फिर नेला पैरी मंजा ख़ने फिर नेसगियस, एरियस नेसगियस, दरा आस लगी फिर एन्ने लेखा, यानी रोज रोज नना लक्कादस। तो आस लगा लगी कि जब जोक उल्ला कट्टिया केरा, ख़ने आस लगी कि धर्मेस मल बरआ लक्कादस, ख़ने आस असरा जे रई दरा आस हनी मना लगी रे, खोटरा लगी रे असरा, आस लगी कि एका बेड़ा एंग धर्मेस बरोस। आस तो आस पैड़ा जे एरा लक्कादस, धर्मेस गे आस बरोस बरोस, ओक्का दरा आस असरा एरा लक्कादस। ख़ने टुड़ुस फिर बअदस, जियन ता बनम केंदा मतलब केंदरी बेनारी टोहिला। आसे एरा खचरा मुर्चरा केरा। बरोय होले पाड़ोन बेचोन परिछोन बाचकन रहचकन। पाबे एरनुम खड़दकन एरा हूँ पोलदन उर्बय नीन गा मला बरदय। ईस टुड़ुस जे रअदस, टुड़ुस जे रअदस, आस टुड़ुस आस एन्देर नना लक्कादस, आस धर्मेस गे असरा एरा लक्कादस, आस ओक्कादस, हुरमी तैयारी नंजकादस। अरा आस गे लग्गी कि धर्मेस एका बारी बरोस होले जिया नू खुश एंगा दव लग्गो, खुशी लग्गो। एन्नु हूँ, जब एका बेरा असरा एरे के बबस मल बरआ लक्कस, मल बरआ, अचानक बबस आनोस होले जिया नू खुशी लग्गी काली। अरा एन्ने लेखा हूँ मनी होते, पेल्ला जोखा नू हुरमी ती बग्गे मनी, कि नेकन घोखा लक्कनर, आद अंड़सो कालो होले जिया खुशी मारी काली। ई कत्था एरकादर, होरमर संगे मनी, त अन्ने ई टुड़ुस गे हूँ लग्गा लगी कि एका बारी धर्मेस एंग्है अंड़सोस, ख़ने आस बअदस हूँ कि जिया ता बनम, अरा केंदरी जे रई, अरा बेनारा टोहिला जे रई, इबड़ा असना गे यानी, असना बो, एन्देर बअदत नाम। बनम जे रई आद वाद्य यंत्र रई, इबड़ा सब जे केंदरी जे रई, टोहिला जे रई, वाद्य यंत्र रई, अब बअदस कि जियन ता जे रई, इदिंग हनी रई। बाजा गुट्ठी रई, ई जियन ता, अरा असरा एरा एरा, जो जियन ता जो बाजा गुट्ठी रई, जे, जैसे मान लेत नाम बअदत अक्कुन आधुनिक रूप बअदत से गिटार मंजा केरा, या लाउड स्पीकर, डीजे मंजा केरा, हैं? या तो अन्ने लेखा बअदस कि ई जियन ता जे रई, जे बाजा रई आस गे नू, जे घोखचकादस, आस बआ लक्कादस कि जे जिया नू एंग्है रई एंग्है, तो एन्ने लेखा जे रई आद धीरे, धीरे, धीरे एरहनी, असरा एरा एरा आस गे खच्चरा मुड़चरा केरा। मने कत्था इन्ना ता कत्था नू बहुत होले कि धर्मे निंग्है असरा नू एरा एरा एंग्है डीजे गी बैटरी मुंजरा केरा। या डीजे एंग्है खोटरा केरा। इन्ना ता कत्था नू बहुत होले। मने पहें मंजा केरा कि इन्ना बग्गे जे बग्गे आधुनिक रूप नू जे शहर नू जे रअनर जे आर एन्देर डीजे चलवानर। एकदम लेटेस्ट बहनी रई। तो डीजे खरखी होले होरमर एकदम पर जेत्ता जोंख़र पेल्लर रअनर होरमर नाला हेलरनर गुट्ठी। डीजे, डीजे, डीजे जे। तो डीजे मला खरखो होले आर गे जिया नू दव मल लग्गो। डीजे नू चलरआ लक्के, जनरेटर चलरआ लक्के, जनरेटर चलरआ लक्के रई। धीरे धीरे असरा हूँ एरा लगदन का रे, गुइया एका बारी बरो होले नालन उठी। असरा एरते, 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 एरते बरचा हूँ मला हनी गुइया, अल्ले एंग्है हनी डीजे गे जनरेटर गे सुम मुंजरा केरा। एन्ने लेखा हूँ मना ओंगी। तो अन्ने लेखा दिम आस बआ लक्कादस कि एंग्है आस जियन ता जे हनी बनम अरा केंदरी जे रई, टोहिला जे रई, आदि एन्देर आस अस्सा लक्कादस कि हाँ, बरोस, बरोस, धर्मेस बरोस। असते, असते, असते आ जे रई खच्चरा केरा दिगे, तार जे रई टोहिला नू जे लक्की रई, हनी, टोहिला नू जे लक्की रई, टोहिला नू रई या केंदरा नू जे रई, बनम जे तार जे रई, आ एसहनी एसरा केरा। खरखाते खरखाते। जैसे कि गिटार गे अक्कुन तो गिटार लेखा दिम मनी ईद। तो गिटार गे ने अस्ते अस्ते तार एसरो कालो गिटार तो मल खरखो। अन्ने ई बनम और टोहिला रई आद हूँ मल खरखा लक्की रई। एन्ने बग्गे आस असरा एरते एरते एन्ने लेखा आस एरियस अरा खच्चरा हूँ केरा, मुड़चरा केरा। तो बअदस रे अक्कुन खच्चरा मुड़चरा केरा। तो एकस एन धर्मेसिन, धर्मेस बरोस होले डंडी पाड़ोन। आस एन्ने लेखा घोखा लगियस कि एका बेड़ा नू धर्मेस अंड़सोस होले एन आस गे बरना ती एन दव कुना खुशी ती नाला नाला डंडी पाड़ोन अरा आसिन परछानुम एड़पा उला तरा अंधरोन, एन्ने लेखा ईस घोखा लगियस। एन्ने लेखा मनी आलर हनी अंड़सनर कानर हनी संगेर गुट्ठी या बाबा गा या पहियर एड़पा नू अंड़सनर होले आलर डंडी पाड़ा पाड़ा दिम परिछारनर। अरा डंडी पाड़नर एका बेड़ा आ बेड़ा नू मने ख़ेल ओथरनर, अरा डम्मा ओथरनर, अरा खरखतानर, मने ख़ेलन अस्सा अस्सा डंडी पाड़नर, अरा नालनर गुट्ठी। तो अन्ने लेखा कत्था गुट्ठी मनी, त अन्ने लेखा दिम ईस हूँ टूड़ुस हूँ घोखा लगियस कि धर्मेस एंगा सन बरोस होले एन हूँ डंडी पाड़ोन अरा परछानुम धर्मेसिन एड़पा उल्ला तरा मंखोन। पहें अन्ने लेखा सरा एरा लक्कदस, पहें धर्मेस ईस गुसन मला अंड़सा लक्कदस। ठीक रई? तो मुंजा बेड़ा नू अक्कुन बछरा केरा, तो असन बहनी बादस, टूड़ुस जे बादस। अमके रूसी मना उर्बय, एंग्है चाली बरअर। टूड़ुस बाओ लक्कदस, अमके रूसी मना उर्बय, एंग्है चाली बरअर। आस एन्ने लेखा कत्था बादस कि एका एका बेड़ा नू टूड़ुस घोखा लगदस, घोखदस कि धर्मेस एंगा गुसन बरोस, एन धर्मेस के बरना के लिए एन चालिन एरकन चिचकादन, निसकन चिचकादन, अरा धर्मेस एंगा गुसन बरोस, होले आसिन एन हनी डंडी पाड़ा पाड़ा तोका आसिन परछानुम अंदरोन, बरोस होले अरा ओक्कोस हेलोस। पहें एंग्हा ती कोनो गलती मंजा केरा या एंग्हा ती कोनो कमी रहचा केरा। ठीक है, हो सके आस एकासे बेद्दा लगियस अन्ने लेखा एन चिआ पोल्ला लक्कादन होले, इसन बरचकी रई उराँव चैनल और मनेख कुजूर, जोहार सर बानर। जोहार। तो टीप नू जे रई आस बादस कि आस टूड़ुस एन्ने लेखा घोखना मनी कि हो सके एंग्हा गुसन धर्मेस बरोस होले एकन्ने आस घोखा लक्कदस कि एन मने धर्मेस बरोस होले धर्मेस लगे कि एंग्हा जे मनवा ख़द्दर रअनर गुट्ठी आर एंग्हा अंड़सोन आस एड़पा नू होले एंगन एन्ने लेखा मान दान गुट्ठी ननोर गुट्ठी। एकासे नाम जब पाही गुट्ठी कादत होले नमा गे लगे कि बेंजा गुट्ठी नू खास तौर पर लगे कि अरे बेंजा कालोन होले सब ओना मोख़ा चिओर, नाला गुट्ठी पूरा व्यवस्था मनो। एन्ने लेखा घोखदत नाम। अरा एन्ने लेखा घोखासिन कि नाम एकसानी कालोत बेंजा नू, ठीक रई? होले बेंजा नू कालोत होले पता लगे कि ले, आस तो डीजे दिम मल्ला। अरे डीजे तो अम्बा चा, ख़ेल दिम मल्ला। तब एकासे लग्गो नमा गे, अरे असन केरकन तो एड़पा नू ओना मोख़ा गे मल्ला। होले मत केबा हेलरोर, करारा हेलरोर, अरे ईद एकासे नी बेंजा नू बरात लगवाचकादम, हैं? परछा गे हूँ मल्ला, अंड़सियर गुट्ठी बस दुल्हासिन होचर दर मंखियर चिच्चर। एन्ने लेखा मनो होले होरमा गे दव मल लग्गो। लेकिन नाम ई बग्गे एन्ने लेखा घोखदत कि नाम एका पद्दा नू कालोत होले असन दव कोना डीजे मनो। आ डीजे मल मंजा होले कम से कम हन्नी ख़ेल डुम्मा तो मनो दिम, अरा अखड़ा मनो दिम, अरा होरमर गुइया बरो परछा गे। एन्ने लेखा नाम घोखदत। त अन्ने लेखा दिम धर्मेस हूँ हो सके घोखदस होते कि एन एकसन मनवा ख़द्दर गुसन अंड़सोन, होले मनवा ख़द्दर एंगन एकासे परछोर, एकासे एंगन मान दाइन ननोर, अन्ने लेखा घोखदस होते। तो टूड़ुस लगी कि एन तो सन्नी कोना आल रअदन, अरा धर्मेस तो ढेर कोहाँ आल, ढेर कोहाँ रअदस, मने आस तो आलर ती हूँ कोहाँ रअदस, एन्देरगे भाई आलसिन इन्दा आस कमचकादस। तो आस एंग्हा गुसन अंड़सोस होले अन्ने लेखा एन माइन दाइन नना ओंगोन कि पोल्लोन, एन्ने लेखा टूड़ुस हूँ घोखदस। ख़ने बादस, अमके रूसी मना उर्बय एंग्हा चाली बरर, एन्ने अमके घोखा एंगन परछा मल उरखदस, परछा मल उरखस। एन्ने लेखा हो सके टूड़ुस घोखदस कि एन एड़पा उल्ला तरा मनोन आ बेड़ा नू हो सके धर्मेस अंड़सा काला। अरा एन अख़ा हूँ पोल्लोन कि धर्मेस एंग्है एड़पा अंड़सकादस। एन्ने लेखा मना ओंगी कि भाई पाहियर अंड़सर केरर, अरा जे एड़पा ता आलर एड़पा उल्ला तरा दे उक्का रअनर, ख़न्दरका रअनर, अरा पाहियर बरचा द बलिन हनी खट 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 नना लक्कनर, अरा एड़पा ता आलर तो ख़न्दरका रअनर। तो पाहियर तो कैरारोर दिम। सारोर के, अरे बाप रे बाप। एन इसन पाही अंड़सकादन, और आलस तो एकदम पर निकिर मल्ला देंग हसन होआ गे मला बरआ लक्कन, परचा गे मला बरआ लक्कन। तो अन्ने लेखा लगी कि धर्मेस बादस कि धर्मे एन्ने नीन एका बेड़ा अंड़से, अरा आ बेड़ा नू एन्ने लेखम के घोखा कि एन्ने एंगा पढ़चोस, अन्ने पढ़चोस, अरा अगर अंड़सा पोलकन होले खिसारा अमके एन्ने लेखा आस घोखा लक्कादस। एन्ने अमके घोखा एंगन परछा मल उरखस। तो एन्ने लेखा हूँ अमके घोखा नना गे। एड़पा बली संगे एंग्है जिया बोलो रई कुल्लका। तो आस बादस कि एरा आस बआ लक्कादस टूड़ुस कि भाई एंग्है एड़पा बली जे रई निंगा गे ली हुरमी बेड़ा नू कोल्लका रई। एन तो सन्नी ख़द्दर रअदन, निंगा सन्नी ख़द्दर मल केदर बरके, अरे एका बेड़ा हूँ नीन कोरके कालके। ठीक रई। अरा एन्ने लेखा हूँ कत्था गुट्ठी मनी कि एकाम एड़पा नू हूँ सन्नी एकदम सीधे सोझे मल कोरना चाहिए। एन्ने लेखा हूँ कत्था मनी। पहें एका एड़पा नू ख़द्दर रअनर होले निके कोरा ओंगनर। ओन्टा एन्ने लेखा कत्था रई, चाहे निकिर एड़पा हूँ मना, आप तंग्है एड़पा हूँ मनो होले हूँ, कोहाँ आलर रअनर होले मला कोरना चाहिए। अख़ा लक्कादर कि एड़पा उल्ला तरा निकिर कोहाँ कुकोर या कुकेर रअनर गुट्ठी होले सोझे मला कोरना चाहिए। पहें अगर ख़द्दर रअनर होले कोरा ओंगदय, कोनो दिक्कत मला। अन्ने लेखा दे आस बादस कि हनी धर्मे, ए निंग्है मनवा ख़द्दर रअदन एन, तो नीन एंग्है एड़पा, अगर नीन बरे एंग्है एड़पा गुसन, अरा बली गुसन नीन अंड़से, एन एकाम हनी करने ती निंगन परछा गे उरखा पोलकन एन, या परछा पोलकन, होले नीन इजा अमके, नीन सोझे नीन एड़पा तरा कोरके कालके। तो जैसे संगेर गुट्ठी मान के, अरे निंगा बरआ तो केरे का बरआ बरके कालके, मेना की जरूरत मल्ला। तो ईद अपना ती कत्था रई, ने अपन आलर मन्नर, ने एकदम गुतिया निंगेर मन्नर, आर गे एड़पा बरआ गे ले मेना की जरूरत मल्ला, आ सोझे सोझे बरना। तो अन्ने लेखा दिम ईस टूड़ुस रअदस धर्मेसिन बआ लक्कादस कि धर्मे नीन एंग्है गुसन बरे होले सोझे सोझे बरके एंग्है गुसन, इजा गुट्ठी अमके। तो बादस एड़पा बली संगे एंग्है जिया बोलो रई कुल्लका, खटिया नू बिडरका, ख़न्न रई निजड़का, जिया रई चिचिरका, उर्बय नीन गा मलम बरदय। बआ लक्कादस कि एरा धर्मे जिया नू तेंग्है तो भाई एकदम अन्ने लेखा मल रअदन एन, एन तो भाई खटिया नू बिडरका, भले एन खटिया नू बिडरका रअदन एन, मने आस बआ लक्कादस कि एन चोदन होले हूँ निंगन एन घोखा लक्कादन, एका बारी इजरका रअदन। पहें एका बारी एन खटिया नू बिडरका रअदन, आ बेड़ा हूँ एंग्है ख़न्न निजड़का रई, मने बअना कत्था मंजा केरा कि एन हुरमी बेड़ा नू निंग्है असरा एरा लक्कादन, अरा निंगन दिम घोखा लक्कादन एन। एन्ने लेखा मला, आस एन्ने लेखा ख़न्दरस तो निचोत मंजस मला, कि एन एन्दरा हूँ मला, आस एन्ने लेखा कत्था बआ बेद्ददस कि एन एका बारी एजरकादन, आ बेड़ा हूँ धर्मेस गे असरा एरा लक्कादन, अरा एका बारी बेडरका रअदन, आ बारी हूँ असरा एरा लक्कादन। आस भले ख़न्दरकादस, लेकिन आस ख़न्न जे रई निजड़का रई। आस असरा एरा जरा सो निकिर मंजर, हाँ, नीरी भाई, ईरिस लोचस। अन्ने लेखा कत्था इया नू रई। ती जिया रई चिचका, चीरका, उर्बय नीन गा मला बरदय। तो एन्ने लेखा ईस बआ लक्कादस कि एरा धर्मे, हुरमी गन कत्था नना लक्कादन, निंगन घोखा लक्कादन, पहें धर्मे नीन तो एंग्है गुसन मला अंड़सा लक्का रअदय। तो एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस बादस, टूड़ुस जे रअदस धर्मेस गही आस पैड़ा एरा लक्कादस, आस गे लग्गा लक्की रई कि धर्मेस एंग्है गुसन बरोस, अरा बरना बओ रअदस। अन्ने लेखा ईस घोखदस। अरा ईस धर्मेस गुसन हुरमी बेड़ा जे चाला टोंका नू काला काला आस धर्मेसिन आनदस। एड़दस हुरमी बेड़ा नू धर्मेसिन के धर्मे नीन एंग्है गुसन बरा, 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 अरा आस गे लग्गी के धर्मेस एंग्है गुसन बरोस, ई आस पैड़ा एरा दरा दिम आस धर्मेस गही बरना गे दिम तैयारी नंजका कुद्ददस। ठीक रई? अरा आस एन्ने लेखा घोखदस कि धर्मेस बरोस होले एन नालोन तोकोन दरा आसिन परछोन, अरा आस एन्ने लेखा लग्गा लग्गी कि धर्मेस एंग्है गुसन अंड़सोस होले पता मला एन धर्मेस लेखन तैयारी नना ओंगोन की पोल्लोन। एन्ने लेखा आस कत्था हूँ घोखदस। ठीक रई। उराँव चैनल, जोहार सर बाचकादस, सर राँची नू नीन एकसन रअदय। ठीक है, राँची नू रअदन बस। और एन्देर बाचकादस, तो बाचकन दर पोलकन। अच्छा, अच्छा। और बीटी मैक्स जोहार सर बादस, ठीक रई। एन्दरा की मेन्ना रई होले कमेंट नना, ठीक रई। कोनो दिक्कत मनो होले तेंगके। और ओन्टा हनी मोबाइल ऐप रई, रंपा एकेडमी, असन काला दरा नीम ऑनलाइन टेस्ट की हूँ प्रैक्टिस नना ओंगदर, फ्री रई, ठीक रई। फ्री प्रैक्टिस टेस्ट नना के लिए नीम रंपा एकेडमी नू हूँ काला ओंगदर। असन निमा गे बहुत सारा जे संबंधित रई 10th class या 12th class या सीजीएल, जैसे जैसे एकासे बरो अन्ने अन्ने लेखा असन काला दरा नीम हूँ प्रैक्टिस नना ओंगदर। और एन्दरा कत्था बओन कमेंट उठी नना, एकासे दौ लग्गिया, मल दौ लग्गिया, एन्दरा गलती मंजा या एन्दरा अम्बरा केरा, एन्ने लेखा हूँ कत्था रई, अदिन नीम कमेंट नना, अरा लाइक हूँ नना। ठीक रई, इन्ना इन्ने बग्गे गूटी बआ लक्कादन, हो सके नेला पैरी बकी एन 7:30 बजे क्लास होआ ओंगदन एन, ठीक रई। अगर 7:30 बजे क्लास मना ओंगो होले एन 6, 6:30 बजे तक नू नोटिफिकेशन हूँ चिआ ओंगदन, ठीक रई। एन्देर क्लास हनी रई, अरा नेला माखा बकी 9:30 बजे गूटी नू एन बरोन, जरा सा देरी मनो होले नीम असरा एरके, इदिम बग्गे निमा ती एन बिनती नन्दन कि देरी उठी मनो होले क्षमा ननके, लेकिन बरके। एन्देर बाचके सर, एन्देर बआ लक्कादय हनी उराँव चैनल। स्नेहा कुमारी दौ लग्गिया, धन्यवादन स्नेहा कुमारीन। लेकिन ती इन्ना ता क्लासन जे रई इसन मुंजा लक्कादन, होरमारिन दौ माखा बअदन, अरा असन नन्दन कि नीम ई बग्गे कत्था मेनर उठी। लेकिन ती धन्यवाद।